जय जोहार देखइया जम्मो संगवारी मन ला दीपक बावनकर के राम राम। संगवारी हो, कोनो भी शख्स अगर पढ़ाई लिखाई कर लेथे, ओकर बाद वो ह इंजीनियर बनना चाहथे, डॉक्टर बनना चाहथे, आर्किटेक्ट बनना चाहथे, अउ अगर कला के क्षेत्र म आना चाही, त वो ह अभिनेता, हीरो या हीरोइन बनना चाही। लेकिन हमर साथ आज जेन युवक हे, ओकर नाम हरे प्रशांत। प्रशांत ह अभी 12वीं क्लास म पढ़त हे, लेकिन कला के प्रति ओकर अतेक लगाव हे कि वो ह गायकी ला अपन भविष्य, अपन फ्यूचर चुनिस हे। अउ पढ़ाई लिखाई के संग संग वो ह गायकी के क्षेत्र म आघू आवत हे। अउ सुघर आवाज के धनी प्रशांत आज हमर बीच हे। आज हमन प्रशांत से गोठ बात करबो अउ जानबो कि कइसे वो ह गायकी के क्षेत्र म आइस अउ गायकी के साथ साथ अपन पढ़ाई लिखाई ला घलो कइसे पूरा करत हे। त प्रशांत, आपके स्वागत हे हमर स्टूडियो म। सबले पहिली ये बताओ कि कइसे गायकी के क्षेत्र म आपके आना होइस? मोला तो बचपन से गाए के शौक रहिस हे, अउ स्कूल म मैं गावंव तो सब झन तारीफ करय, त मोला ये प्रेरणा मिलत गिस कि मैं अउ आगे बढ़त जांव, आगे बढ़त जांव करके। गायकी म कोन से गायक ला आप अपन आइडल मानथो? मैं गायकी म अपन आइडल तो मम्मी पापा ल ही मानथों, फिर दूसरा म नवल दास मानिकपुरी जी हे, उनका मानथों। नवल दास मानिकपुरी करा घलो आप मन प्रशिक्षण ले हो का? जी, उखर संग मैं रहि के उखर प्रोग्राम म गे हंव, उखर संग शिक्षा दिए हे मोला, वो मोर प्रथम गुरु हे। अच्छा, अच्छा। त कोन से गाना ला ज्यादा आप पसंद करथो? एक आध ठन गाना सुना देते हो। मैं आप मन के बीच एक छत्तीसगढ़ वंदना प्रस्तुत करत हंव। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारय तोर पइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारय तोर पइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। वाह, बहुत, बहुत, बहुत सुघर, बहुत सुघर। ये गीत ला तो राजगीत घलो घोषित कर दे गे हे सरकार द्वारा। अब ये गीत ह स्कूल, कॉलेज अउ शासकीय कार्यक्रम के साथ-साथ विधानसभा के कार्यवाही शुरू होके पहिली भी गाए जाही, ऐसे फैसला हमर सरकार घलो करे हे। त खैर, वो बात ला छोड़ो, बात करथन हमन प्रशांत के। प्रशांत बहुत अच्छा आवाज के धनी हे, बहुत अच्छा गाना गाथे। प्रशांत आजकल कोनो संस्था से भी जुड़े हे अउ ओकर संग प्रोग्राम में घलो जावत हे, त वो पूरा फरिया के जानथन प्रशांत ले। त प्रशांत, अभी आप कौन से संस्था ले जुड़े हो अउ कहाँ-कहाँ प्रोग्राम दे हो आप मन? मैं अभी चिन्हारी संस्था से जुड़े हुए हूँ और हमन तो बहुत सारा प्रोग्राम दे चुके हैं अभी, और अभी मैं पढ़ाई के कारण थोड़ा ब्रेक भी लिए हूँ। त कैसे मैनेज करथो पढ़ाई अउ ये गायकी ला दोनों एक साथ? अब मैनेज हो जाथे, बोलथे ना, जहाँ चाह हे वहाँ सब चीज़ें मैनेज हो जाथे। त अभी चिन्हारी में आप जेकर जावत हो, त उहाँ के एकाध ठन प्रोग्राम के एकाध ठन गाना सुना देते हो। जी। कांदी रे लुवे कड़क बोझा, कांदी रे लुवे कड़क बोझा, तोला गजब अगोरेंव मेड़े के वो धकाया सदा फूल। तोरे लाली लहर के लहंगा, मोरे कौड़ी नगर के बिधिया, सिर्री पाटन के मचोली म जोड़ी ला नींद आगे रे। सिर्री पाटन के मचोली म जोड़ी ला नींद आगे रे। पानी रे आए धरे लटिंगना, पानी रे आए धरे लटिंगना, मेहा दुरिहा ले देखेंव तोरेच रेंगना या सदा फूल। तोरे लाली लहर के लहंगा, मोरे कौड़ी नगर के बिधिया, सिर्री पाटन के मचोली म जोड़ी ला नींद आगे रे। सिर्री पाटन के मचोली म जोही ला नींद आगे रे। वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बड़े, बहुत, बहुत सुघर गीत हे, पारंपरिक गीत हे, छत्तीसगढ़ी ला पूरा छुअत हे, बगरावत हे। अतेक बढ़िया आवाज के धनी प्रशांत के आवाज़ में ये गीत हा अउ बने लाग गे। प्रशांत, आप मन तो ये सब के गीत के अलावा जस वस के गीत घलो गात होहू, एक आध ठन जस गीत सुना देते हो थोड़ा से। कइसे मनावंव दाई, का मैं चढ़ावंव वो, कइसे मनावंव दाई, का मैं चढ़ावंव वो, सेवा म आए हंव तुंहार, विनती करत हंव सुन गोहार, हे महामाया, विनती करत हंव सुन गोहार। चंपा चमेली दूध मोंगरा चढ़ातेंव वो, भंवरा ह दिए वो जुठार। चंपा चमेली दूध मोंगरा चढ़ातेंव वो, भंवरा ह दिए वो जुठार। आमा चढ़ातेंव दाई, बिही चढ़ातेंव वो, आमा चढ़ातेंव दाई, बिही चढ़ातेंव वो, कोइली ह दिए हे जुठार, विनती करत हंव सुन गोहार, हे महामाया, विनती करत हंव सुन गोहार। बहुत सुघर, बहुत सुघर। त प्रशांत जी, ये बताओ आप मन हा कि गायकी के क्षेत्र में आप मन छत्तीसगढ़ी च ला चुने हो, हिंदी विंदी गाना के तरफ आप मन के रुझान नहीं है का? जी नहीं। अच्छा। मैं छत्तीसगढ़ी ल ही चुने हंव। ऐसे मम्मी के ख्वाहिश रहिस हे कि हिंदी गाना ला चॉइस कर करके, लेकिन नहीं, मैं छत्तीसगढ़ी ल ही चुने हंव। त अभी चिन्हारी संस्था ले जुड़े हो आप, त कैसे चलत हे आप मन के, कैसे रिहर्सल करथो, रियाज करथो, कब कब का का करथो, तेला थोड़ा फरिया के बताते हो। जैसे प्रोग्राम लगथे, ओ समय तो प्रोग्राम में जाथन, और जैसे अभी प्रोग्राम नहीं रहे, ओमा हमन वो करथन, का बोलथे, रिहर्सल करथन, बाकी सब रिहर्सल वहर्सल करथन। अच्छा। अउ जैसे मान लो अभी आप तो छत्तीसगढ़ी सिनेमा विनेमा के सब देखत होहू, इहाँ के गायकी ला, इहाँ के गाना ला, त का आप ला फरक ला, का कैसे लगथे आप ला कि कैसे होना चाहिए हमर छत्तीसगढ़ी गीत संगीत मन हा? आजकल के जो गीत संगीत हे तेकर तुलना आप कैसे देखथो, का देखथो आजकल के गीत संगीत ला? आजकल के गीत संगीत तो ऐसे बोले तो ठीक ही ठाक हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ी जो लोकगीत हे, ओका थोड़ा लाए बर पड़ही, वो थोड़ा पीछे चल दिए हे। और हमर प्रेम चंद्राकर जी हे, प्रेम सर हे, वो अपन फिल्म में पूरा ये लोकगीत का संजाए हुए हे। और ऐसे सब ला लाना चाहिए, वैसे सब गीत आना चाहिए, लेकिन हमर जो लोकगीत हे, वो थोड़ा पीछे हो जात हे। एक गीत अउ सुना दो आप अपन पसंद के हमर दर्शक मन बर। जी। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा भैया माटी के हे ना, चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम, एखर का भरोसा भैया माटी के हे ना, एखर का भरोसा भैया माटी के हे ना। द्रोणा जैसे गुरु चले गे, कर्ण जैसे दानी संगी, कर्ण जैसे दानी। बाली जैसे वीर चले गे, रावण जस अभिमानी संगी, रावण जस अभिमानी। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा भैया माटी के हे ना। चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे ना। एखर का भरोसा भैया माटी के हे ना। कोनो रहिस ना कोनो रहय, आही सबके पारी ग भैया, आही सबके पारी। काल कोनो ला छोड़य नहीं, राजा रंक भिखारी, चोला माटी के हे ना। एखर का भरोसा भैया माटी के हे ना। एखर का भरोसा भैया माटी के हे ना। वाह, धन्यवाद। वाह, बहुत बढ़िया। त ये रहिस प्रशांत राव बिलासपुर के, गायकी के क्षेत्र म ये हा अपन कदम बढ़ात हे अउ हमर मन के शुभकामना हे कि ये बहुत आगे जाए अउ छत्तीसगढ़ी गीत ला, संगीत ला खूब बगराए, खूब नाम दिलाए। त संगवारी हो, जय जोहार के अगला अंक म अउ एक कलाकार, अउ कोनो कलाकार से हमन आप मन के मुलाकात करवाबो, गोठ बात करबो अउ सुनाबो। तब तक हमन ला बिदा दो। जय जोहार।